पहिरियों त जेका हीअ निशानी आहे इनखे रेडिकल चइबो आहे, ठीकु आहे, छा चइबो आहे, रेडिकल। अच्छा, हाणे इन जो उसूल छा हूंदो आहे, जीअं अलजबरा जो उसूल हूंदो आहे हिन में बि सेम हूंदो आहे। जीअं ॾिसो 2x + 3x हिननि जी जोड़ थी सघे थी, तव्हां चवंदव हा, छाजे करे, जो हिननि जो बेस ऐं पावर सेम आहे। जॾहिं बेस पावर सेम हूंदो आहे त असां इन्हनि खे हथु न लाहींदा, उन्हनि जा कोएफिशिएंट पाण में जोड़ कंदा आहियूं, हे थी वेंदो 5x। सो हिते बि ईअं हूंदो आहे, मिसाल था वठूं 2√3 + 5√3। हाणे छो जो करे हे बेस हिननि जो सेम आहे, हिते बि √3 आहे, हिते बि √3 आहे, त असां हिन जा कोएफिशिएंट पाण में जोड़ कंदासीं, इहो घणो थी वेंदो, 7√3 थी वेंदो, ठीकु आहे। हाणे जीअं अलजबरा में हूंदो आहे, जेकॾहिं हीअं हुजे हा 2x² + 4x³ त इहे ॿई पाण में जोड़ न थींदा। हिते बि ईअं हूंदो, जीअं मिसाल था वठूं 2√3 हुजे ऐं हिते छा हुजे, 5√2 हुजे। हाणे हिते √3 आहे, हिते √2 आहे, इन्हनि जी पाण में जोड़ पॉसिबल न आहे, इन्हनि खे एज़ इट इज़ रखी छॾींदासीं, ठीकु आहे। ऐं ज़रब में छा थींदो आहे, अच्छा ॿी ॻाल्हि त अंडर छा हूंदो आहे, मिसाल था वठूं कोई बि नंबर आहे, जीअं हाणे मिसाल 2 आहे, असांखे ख़बर आहे त जेकॾहिं रिवर्स प्रोसेस कयूं त इहो √2 × √2, यानी की इनखे 2 दफ़ा अंडर में लिखी सघूं था। छाजे करे, जो जॾहिं पाण अंडर कढंदा आहियूं, जेका शइ जोड़ी में हूंदी आहे उनखे हिकु दफ़ो ॿाहिरि लिखंदा आहियूं, यानी चवंदा आहियूं हे बराबरि छाजे थी वेंदो, 2 जे। जेकॾहिं हे हिन जे बराबरि आहे त हे हिन जे बराबरि थी सघे थो न। जेकॾहिं असां चऊं था त 2 + 2 बराबरि 4 जे आहे, त हे 4 बि त हिननि जे बराबरि थी सघे थो न। सो को बि नंबर जेको आहे सो असां अंडर में 2 दफ़ा रखी सघूं था पिया। हाणे मिसाल था वठूं, जॾहिं असां ट्रिग्नोमेट्री पढ़ंदा आहियूं, तव्हांजो हीअं आयो 4/√2। हाणे हे वधीक सिंप्लीफाई थी सघे थो पियो, कीअं, ॿिन्हिनि खे या त हिन खे नंबर जी सूरत में बदिलायूं या हिन खे अंडर जी सूरत में बदिलायूं। अंडर जी सूरत में कीअं छो बदिलाईंदासीं, जीअं कटिंग करे सघूं। हाणे हिन खे त नंबर जी सूरत में नथा बदिलाए सघूं, पर हिन खे अंडर जी सूरत में बदिलाए सघूं था। कीअं, ॾिसो पहिरियों त असां अंडर हेठों सेम रखंदासीं। हाणे मथां जेको 4 आहे, असां हिन खे भला हीअं लिखी सघूं था, 2 ज़रबिया 2, बिल्कुलु लिखी सघूं था, 2 ज़रबिया 2 लिखी सघूं था न। अच्छा, हाणे 2 ज़रबिया 2 लिखी सघो, जीअं हाणे तव्हांखे मां चई आयमि त 2 जेको बि शइ, जेको बि अंगु नंबर खां अंडर खां ॿाहिरि हूंदो आहे, तव्हां उनखे अंडर में 2 दफ़ा लिखी सघो था। यानी जेको 2 आहे, हिन मंझि हर 2 जेको आहे उहो 2 दफ़ा अंडर आहे, हे बि 2 दफ़ा अंडर आहे। सो मां इनखे हिन तरीक़े सां लिखंदुमि, अंडर अपॉन पहिरियों वारे खे अंडर ज़रबिया अंडर, यानी पहिरें वारे खे मां हीअं ब्रेक करे लिखियो। वरी ज़रबिया हाणे ॿियों वारो जेको 2 हुयो, इनखे बि 2 दफ़ा लिखंदुमि, अंडर ज़रबिया अंडर। हाणे हिकिड़ो दफ़ो अंडर हिन सां कटिजी वेंदो, बाक़ी असांजो छा बचंदो, 3/√2 बचे थो। हे असांजो छा आहे, आंसर आहे, ठीकु आहे। अच्छा, ॿियो मिसाल वठूं था पिया। अच्छा, हाणे दर्जो मां लिखी वरितो आहे 3/√2 + 8। हाणे हे अंग जी सूरत में आहे, हे रेडिकल जी सूरत में आहे। हाणे बहितर इहो हूंदो आहे, जीअं तव्हांखे चयमि न, त मिसाल तव्हां वटि 15 रुपया ऐं प्लस में हुजे $25। हाणे तव्हां हिननि जी पाण में हीअं जोड़ न करे सघंदो। सो बहितर इहो हूंदो आहे त या ॿिन्हिनि खे डॉलरनि में बदिलायो या ॿिन्हिनि खे रुपीज़ में बदिलायो, ठीकु आहे। सो हिते बि या हिन खे रेडिकल जी सूरत में बदिलाईंदासीं या हिन खे अंग जी सूरत में। हिन खे अंग जी सूरत में बदिलाइणु ॾुखियो आहे, छो जो रेडिकल ऑलरेडी आहे। हिन खे असां हिन खे अंडर जी सूरत में बदिलाईंदासीं। ॾिसो, हे 3/√2 सेम रखंदासीं। हाणे हिन खे असां छा लिखंदासीं, ॾिसो 8 जा जेकॾहिं असां जुज़ा कढूं, कीअं निकिरंदा, 2 जो खोड़ो घणा दफ़ा, 4 दफ़ा, 2 जो खोड़ो 2 दफ़ा, 2 जो खोड़ो 1 दफ़ो। सो असां इन खे रखंदासीं 2 ज़रबिया 2 ज़रबिया 2। हे ॿाहिरों वारा जुज़ा जेके आहिनि इहे असां अंडर में रखंदा आहियूं न, ठीकु आहे। हाणे असांजो हे छा थी वेंदो, 2 जो खोड़ो, हे जोड़ी हितां 2 ॿाहिरि अची वेंदा ऐं हे 2 ॿाहिरि अची वेंदा। हे 2 जेको हिकिड़ो 2 आहे इहो अंदरि बची पवंदो, ट्रेप थी वेंदो। बाक़ी जेका हे जोड़ी आहे हितां 2 ॿाहिरि अची वेंदो, ठीकु आहे। सो असां 8 लिखूं या वरी की 2/√2 लिखूं, ॻाल्हि साॻी आहे, ठीकु थी वियो। सो असां हाणे 8 खे छा लिखंदासीं, 2/√2 लिखंदासीं। हाणे छो जो करे तव्हां ॾिसी सघो था पिया त हिननि खे असां चेंज कयोसीं त हिननि जो बेस सेम आहे। हाणे इन करे असां हिन जो पावर जेको आहे सो पाण में एड, जेके कोएफिशिएंट आहिनि पाण में एड करे छॾींदासीं। हे थी वेंदो 5/√2, हे तव्हांजो आंसर आहे। हाणे हिते भला चेक कयूं त जेको असां 8 बराबरि 2/√2 जे कयोसीं त छा इहो बराबरि आहे। चेक करण जे लाइ असां छा कंदा आहियूं, 2/√2 खे 2/√2 सां मल्टीप्लाए कंदा आहियूं, ठीकु आहे। हाणे अंग सां मल्टीप्लाए थींदो, हे ॿाहिरियों 2 ॿिनि सां 2 4 थी वेंदो। हाणे अंडर2 सां जॾहिं मल्टीप्लाए थींदो त 1 दफ़ो 2 ॿाहिरि अची वेंदो। जेकॾहिं तव्हांखे मां इहो अञा अलॻि पेज ते करे ॾेखारियां, थी सघे थो तव्हांखे हिन में कंफ्यूजन ईंदी हुजे। ॾिसो, हाणे हितां तव्हांखे अंडर जी ज़रब बि अची वेंदी, 2/√2 मल्टीप्लाइड बाय 2/√2। हाणे ॾिसो, हे जेके 2 आहिनि इहे त पाण में, जेके ॿाहिरों वारा इहे पाण में मल्टीप्लाए थींदा, 2 4, ठीकु आहे। बाक़ी ईअं सम्झो छा बचो, अंडर√2 ज़रबिया अंडर√2।
हाणे ॾिसो हिननि ॿिनि अंगनि खे मल्टीप्लाए कयोसीं, हाणे हिननि ॿिन्हिनि खे पाण में मल्टीप्लाए करिणो आहे न। हाणे अंडर रूट 2, हाणे तव्हांखे ख़बर आहे का बि शइ 2 दफ़ा अंडर रूट में मल्टीप्लाए थिए त हिकु दफ़ो ॿाहिरि कढींदा हो। सो हिन जी जोड़ी मां ईअं खणी चऊं त हिनखे अञा हीअं कयूं था, जेका शइ 2 दफ़ा अंडर रूट में हुजे न उनखे हिकिड़े ई अंडर रूट में तव्हां अंदरि मल्टीप्लाए करे सघो था पिया। हाणे जेकॾहिं अंडर रूट में का बि शइ मल्टीप्लाए थींदी आहे त उहा हिकु दफ़ो ॿाहिरि अची वेंदी आहे, हितां 2 ॿाहिरि अची वेंदो। हाणे 4 × 8, ॾिसो वापसि उहो ई अची वियो, जंहिंखे 8 खे असां बदिलायोसीं छा में, 2 अंडर रूट 2 में बदिलायोसीं। छाजे करे बदिलायोसीं, पंहिंजी सहूलियत लाइ बदिलायोसीं त जेको असांजो पहिरियों दर्जो आहे उहो उनजो बेस छा हुयो, अंडर रूट 2 हुयो। सो असां 8 खे बि अंडर रूट 2 में बदिलायोसीं त जीअं असांजी जोड़ कट आसानी सां थी सघे। ईअं सम्झो ॿिन्हिनि खे असां रुपीज़ में बदिलायोसीं त जीअं असां आसानी सां हिननि जी जोड़ कट करे सघूं। ठीकु आहे, हितां तव्हांखे ज़रब बि सम्झ में अची वई हूंदी। मिसाल वठूं था पिया, 3 अंडर रूट 4 मल्टीप्लाइड बाय 4 अंडर रूट 3। ठीकु आहे, हाणे अंग सां मल्टीप्लाए थींदो आहे। हाणे 3 ऐं 4 पाण में मल्टीप्लाए थींदा, 4 × 3 = 12। हाणे जेके अंडर रूट वारा आहिनि इहे तव्हां हिकिड़े ई अंडर रूट में रखी करे मल्टीप्लाए करे सघो था, 4 × 3। ठीकु आहे, हे थी वेंदो 12 अंडर रूट 12। हाणे को अहिड़ो अंग हूंदो आहे जेको वधीक उनजा जुज़ा न निकिरी सघंदा आहिनि। हाणे अंडर रूट जो मतिलबु इहो आहे त हिन 12 जा असां जुज़ा कढंदा, हे 12 त आज़ादु आहे, हे ईअं जो ईअं हूंदो, पर हिननि 12 जा असां छा कढंदासीं, जुज़ा। हाणे 12 जा मां जेकॾहिं जुज़ा कढां, 2 जो खोड़ो 6 दफ़ा, 2 जो खोड़ो 3 दफ़ा, 3 जो खोड़ो 1 दफ़ो। सो असां हे रखूं 12 अंडर रूट में 12 रखूं, या वरी ॾिसो हीअं हुयो न 12 अंडर रूट 12। हाणे असां हे ॿाहिरां वारो 12 त ईअं रखंदासीं, पर हिन जा जुज़ा लिखंदासीं। हाणे हिन जा जुज़ा कहिड़ा निकिता आहिनि, 2 ज़रबिया 2 ज़रबिया 3। हाणे हिकिड़ी जोड़ी इन मां असांजी निकिरी आई। माना इहो छाजे करे कयोसीं, असां चयोसीं सॼे 12 खे अंदरि नथा रखूं, बल्कि इन जा जुज़ा कढूं था, उन मंझि जेकी जोड़ी माना जेतिरा घणे खां घणा थी सघनि असां क़ैदी आज़ादु कंदासीं। सो हे 12, हाणे हिन मां जोड़ी जेका ईंदी न उहो हिते ॿाहिरि अची 2 सां मल्टीप्लाए, 12 सां मल्टीप्लाए थींदो। बाक़ी जेको सिर्फ़ु 3 आहे इहो अंडर रूट में ट्रैप थी वेंदो, बंदि थी वेंदो। छाजे करे, छो हिन जी जोड़ी नथी ठहे। हाणे घणो थी वेंदो, 2 × 12 = 24 अंडर रूट 3।